10 तोर होगे गुरुजी, 10 मोर होगे जी। 10 तोर होगे गुरुजी, 10 मोर होगे जी। पेपर म आही पढ़ा देथों ना, पेपर म आही पढ़ा देथों ना, ए गोंदा फूल। आज सोमवार ये, काली मंगलवार ये, परन दिन बुध अउ नरन। ये वीडियो मात्र मनोरंजन के बर, गलती मन क्षमा करें, धन्यवाद। हाय। त जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, अगर हमर छत्तीसगढ़ के गायक कलाकार भैया मन ह गायक के संग संग म शिक्षक मतलब गुरुजी घलोक रहतिस, त कइसे गाना गा गा के पढ़ातिस अउ कतका मजा आतिस न, त चलो सुनथन। वइसने सबले पहिली हमर बड़े भैया देवेश डहरिया जी, जेन ह पर्यावरण में कइसे पढ़ात लइका मन ला, आओ सुनथन। हाँ, बरखा ला लाथे जेन सबला परान देथे, गाय गरू के भोजन जेन फूल फल अउ छाँव देथे। बरखा ला लाथे जेन सबला परान देथे, गाय गरू के भोजन जेन फूल फल अउ छाँव देथे। पेड़ ले मिलथे जी सबला ऑक्सीजन, पेड़ ले मिलथे जी सबला ऑक्सीजन। संगवारी हो, चल ना करबो वृक्षारोपण। लइका हो, चल ना करबो वृक्षारोपण। जुरमिल करबो वृक्षारोपण, सब झन करबो वृक्षारोपण। अउ संगवारी हो, एकर बाद हमर बहुत ही सुरीली दीदी अलका चंद्राकर जी, जेन ह हफ्ता के सातों दिन के नाम ल कइसे पढ़ात हे लइका मन ल, चलो आओ सुनथन। आज सोमवार ये, काली मंगलवार ये, आज सोमवार ये, काली मंगलवार ये, परन दिन बुध अउ नरन दिन गुरुवार ये, ओकर बाद शुक्र, ओकर बाद शनिवार हे, फेर आही रवि तहन फेर सोमवार हे। अउ संगवारी हो, अवइया 20 तारीख के हमर छत्तीसगढ़ म एक बहुत ही सुंदर मूवी रिलीज होने वाला हे, जेकर नाम हे मैं हों रोमियो गंवई के। त संगवारी हो, येकर गाना मन ह AVM गाना के यूट्यूब चैनल म रिलीज होए हे। जाओ, सुनो अउ मूवी ल देखे बर 20 जनवरी के आप सब ल अपन नजदीकी सिनेमा घर म जाना हे। मैं हों रोमियो गंवई के। अउ संगवारी हो, एकर बाद मोर बहुत ही आदरणीय गुरुदेव आदरणीय सुनील सोनी जी, जेन ह फूल मन के नाम ल कइसे पढ़ात हे अपन निराला अंदाज में, आओ सुनथन। ए हे गोंदा फूल, ए हे गुलाब फूल, ए हे कमल फूल, ए हे दसमत फूल। पेपर म आही पढ़ा देथों ना, पेपर म आही पढ़ा देथों ना। ए हे गोंदा फूल, ए हे गुलाब फूल, ए हे चंपा फूल, ए चमेली फूल। अउ संगवारी हो, अगर आप मन अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू, त तुरंत सब्सक्राइब कर लो। अउ अगर आप मन ला किसी भी प्रकार के प्रोग्राम, कार्यक्रम के आवश्यकता हे, त हमर नंबर ह नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में हे। कार्यक्रम बर आप हमर से जरूर संपर्क करो। अउ संगवारी हो, मैं बने हों गुरुजी गणित के, अउ लइका मन ला सिखात हों रुपया पइसा के जोड़ घटाना कइसे होथे तेन ला। त कइसे सिखात हों, चलो आओ सुनथन। मोर कर हे 20 रुपया, 10 ला तोला दे देंव जी। मोर कर हे 20 रुपया, 10 ला तोला दे देंव जी। 10 तोर होगे गुरुजी, 10 मोर होगे जी। 10 तोर होगे गुरुजी, 10 मोर होगे जी। अउ मान ले, मोरो करा के 10 ला मैं हा तोला दे देंव जी। मोरो करा के 10 ला मैं हा तोला दे देंव जी। 20 मोर होगे गुरुजी, जाथों भजिया खाहूं जी। 20 मोर होगे गुरुजी, जाथों भजिया खाहूं जी। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही त खूब शेयर करहू, खूब सब्सक्राइब करहू चैनल ला, लाइक करहू वीडियो ला। अउ 20 तारीख के मैं हों रोमियो गंवई के मूवी देखे बर अपन नजदीकी सिनेमा घर म जरूर जाहू। राम राम, जय जोहार।